परसुतेली धनिया त पिया ताना मारेले पिया ताना मारेले हो। ए धनिया ऐसन तोहार नई हारवा पियरिया नाही भेजस पियरिया नाही भेजेले हो। इतना बचन धनी सुनली त कोइलर से रज करस कोइलर से रज करस हो। ए कोइलर चली जाई तू हमारा नई हारवा संदेश देई आई तू संदेश देई आई तू नु हो। हमारा जे भइले लालनवा तू आमा से कह दे तू आमा से कह दे तू नु हो। ए लालना हमरे आमा भेजती पियरिया तयवरुचु नरिया तयवरुचु नरिया नु हो। पेड़ावा से उड़ी कोइलर गइली आंगनवा में ठेली आंगनवा में ठेली हो। ए आमा तोहर बेटी भइले लालनवा पियरिया भेजवई तू पियरिया भेजवई तू नु हो। इतना बचन सुनली आमा त मानवा में हरिसेली मानवा में हरिसेली हो। ए लालना नैना से झरे लगले लोरावा त कोइलर से कहे लगली त कोइलर से कहे लगली नु हो। घरवा में बेटावा के राज तयवरूप तोहिया के अवरूप तोहिया के हो। ए कोइलर कैसे में भेजब पियरिया तयवरुचु नरिया तयवरुचु नरिया नु हो। जाहूँ जाहूँ ए कोइलरे जाहूँ तू बेटी से सुनावहूँ बेटी से सुनावहूँ हो। ए बेटी तोहर आमा भैली नीर दैया पियरिया कैसे भेजस पियरिया कैसे भेजस पियरिया कैसे भेजस हो। इतना बचन सुनली धनिया त कोइलर से रज करस कोइलर से रज करस हो। ए कोइलर चली जाई तू भाभी न गरिया संदेश देई आई तू संदेश देई आई तू नु हो। हमारा जे भइले लालनवा तू भाभी से कही दे तू भाभी से कह दे तू नु हो। ए लालना हमर भाभी भेजती पियरिया तयवरुचु नरिया तयवरुचु नरिया नु हो। पेड़ावा से उड़ी कोइलर गइली त भाभी घरवा बैठेली भाभी घरवा बैठेली हो। ए भाभी तोहर ननदी भइले लालनवा चुनरिया भेजावाव चुनरिया भेजावाव नु हो।
ए भाभी तोहर नदी भइले हो रिलवा पियरिया भेजा वाव पियरिया भेजा वावनु हो। एतना बचन सुनली भाभी बिरहिया बोलेली बिरहिया बोलेली हो। कोइल रोजे जनमे नदी के होरिला पियरिया नाही भेजब पियरिया नाही भेजब हो। कोइलर रोजे जनमे नदी के होरिला पियरिया नाही भेजब पियरिया नाही भेजब हो।